अरे सरवा काहे हम पकड़ के बैठे बड़ी लाड़ावा का कही रे यार कोनो लड़की नहीं से करत हमसे प्यार यही से तो दोनों हमर भाई मुंह गाड़ बन के सियार। अच्छा ते ही बताओ सर हमार नया साल कैसे कटी? हम का बताई जौन गति तोरा तन गति मोरा। हम सब नु जानी ले बाबू रोज बिछाव तर मकई में बोरा आ कह तेरा सारे जौन गति तोरा तन गति मोरा। ए सारी को है ना गंदा काम कोई हम छोड़ देले बानी। अच्छा गंदा काम कोई छोड़ देल बड़ी आ पश्चिम टोला लइकिया के नमारवा देहली उ बाबू तो मौसी के लगी रहे मौसी से बतिया के मन करे खातिर नंबर देले रहे। अच्छा मौसी के लइकी रहे हां आ सर हो कोचिंग में के लइकिया के नमारवा देला तवन बाग साल तो सर जी से बतिया करे हम ट्यूशन नानू जानी ओइ के सर जी से बतिया करे तो नंबर देल रहनु बाटे। अच्छा आउ तोरा टोलवा के लइकिया ए गंदा बात ना तोरा मालूम है कि ना कि दोस्त के बहनिया दोस्त के बहन यानी कि हमार बहन। अच्छा दोस्त के बहन यानी कि हमार बहन। हां दोस्ती देखाई लगली तोरा का होता त हमरा माथा पर क्रिया खा को हट सर हम काय कसम खाई रे हम कुछ करी तोरा से मतलब। ओ हेलो ए बाबू का हो सरऊ बनल बाप के बिगड़ल औलाद देखो तनी नु बाबूजी खाली मुंह दिलाई कि कोनो काम होई। बंद करो से सरवा के खाना देखो तनी आज के बाद कहां से खाता ही खाना। ठीक है कहा तारा बाबूजी बंद करो सरवा के खाना। कौन आज तोर बपवा घर माइल बा तोरा के गांठी आज। पूज्य पिताजी आपके चरणों में आपका बालक का प्रणाम। आपको बताते हुए बेहद खुशी हो रही है कि आपका जो बेटा है वो निकल चुका है आपका पतोह के खोज में। का इने के सरो 105 मिनट बोल देली कि पतोह लिया बाबू ए सरवा दोनों सका फेर में फसियो जन कारे सरवा पश्चिम टोला दोनों घर में बंद करके पेलाई रहलो सब भोर पर आता। देखो ताई नु कितना बीके पादा हमार भाई रोहित नु तो नोटिया पर लात धक मुआ देती। ए बाबू है ना नु ना ना हम ना ते सरवा मोरा बे। अरे सर है ना तो दुकानी जाए के बा मारेम ना आ है ना बाबूजी जाए भईवा बुलावता। अरे तू जाना तेरा बाप बानी तू जा आना है ना हजी खड़ा हो कनु मार सारा तू नहीं दोगला सारा। अरे बाप आज हम आज के बाद तेरे घर में घुस गयो तुम्हारी काम तुम सब ए हमार लाने रहला ऐसन घर में तारा ऐसन घर में हमरा नहीं रहे के तारा खानी हमर दोस्त बना एकरे घर में हम रहे। सर हम घर में देखला जगह बा को देखला हमर दोस्त हल बचपन के दोस्त हटे। चल भाई चल घरे चल जमीन के 2 हिस्सा लागे चल। राजा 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 करे जमे समाजा उठाल तनी कोरा भेटाई अरे बाप रे बाप ये सर ताकतिया मारे लो कच्चा ए चलना फिर चलना फेन सर लात खाला करो कर चल घर साथ ना भाई नहीं चल फेन सर उलत खइबो। अरे चल ना भाई तारा मुखिया के काजोर हमारे जान ले कोई लरे बाप रे बाप हो कारे नतिया का चोदल का देखो तरसन ए हमनी का देखो तइन स हमनी के तो बासवा के देखो तइन स कारे ए नाती के चोदल तू लोग बात देखो तरलो बुझत ना कि का देखो तरलो ये बासवा उखवा के भईवा के बोला के गणवे में धसवा दे। अरे सर जाके काम के बात बतियाओ नहीं सर लगी ना पड़ली सर जाके रे डायलॉग बोल दे। अरे सर इतना कहां हमरा गाड़ी में दम बक के आई लव यू बोल दी ते ही कुछ उपाय लगाओ ना भाई। रे नतिया के चोदल आवसन त दुन्नु बाप रे बाप बोलावतिया मारी ननु रे चू सर चू ना हम ना जब ते ही कोनो उपाय लगाओ ना। रुक सर जातन हम नते जबे सर बिगाड़ देबे जो सेटलमेंट को कोई है ठीक है चुप ए भाई तन ठीक से रे सुनाय ने बोली हमरा गांव के बहुत दुगला लइका हो। अच्छा कोनु ने मेहरारू लड़की के देखेला नु हां तो पीछे पड़ जाला। अच्छा हां कोहन अपना भाई के बुला के गण के भुजवा देता नहीं ना उ सब नहीं करके निकाल लिया हो।
टीसन है ना माल सेट बा आगे काम दे समार जाके ओ अरे बाप रे बाप दोस्त है जो जो ए का सुना ना बोली ना हमारा दोस्त तारा से कुछ कला सका हो कला सा अरे बाप रे बाप लागो तो सब मामला सेट को गइल ए ते देरी मत करो बर्दाश्त नहीं को चलो ना हुन कुछ कोई जाओ कहां हुन कोपचा में चल चल चलो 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 जल्दी चलो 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 आओ जल्दी आओ हे जो बैठो अब जल्दी जल्दी खोलो कुछ होके अच्छा खोली ला नाती के बेटा अरे बाप रे बाप खोपचा मिले जी हम अरे चल खोपचा में ले चल बे अरे बाप गलती हो गलती रंडा फोसड़ा दीदी गलती हो गई फिर दीदी अरे बाप दीदी अरे बाप रे बाप सांप निकाल दम गाड़ में गीधी कि सब कुछ ना सब भइल हमारे में बास भइल छोड़िए के ऊ चल गइल नया साल में यारवारी हमार माल बदल गइल कि नया साल में यारवारी हमार माल बदल गइल का रे यारवा बोल देखना कोनो माल लौका तरी सो ना रे सर पूरा रास्ता सर खाली बा चल सारे माल लेना पटिया सा घरे चल ए सर घर चल हो तोरी के रे सरवा इतना बाण का गदारी हमरा संगे हो सर उतारे मामा के लड़की यो बहन चोद हतना गंदा बात बोलता रहो मारब की गाड़ फाट जाए ओ हेलो एक्सक्यूज मी व्हाट आर यू डूइंग सुने ना अंग्रेज के चोदल बाप दादा ने खैलन पन गाड़ चेर के दिलन पड़ा ए सुन ना एकर दादी अंग्रेज के लाउड़ी रहली तो हमार दादा लाउड़ा रे न तेक चोदल काहे खातिर चुका तरे ये बताओ काहे खातिर रोकली हमरा के ई तरह मालूम नहीं कि एगो जवान लड़का एगो जवान लड़की काहे के अकेले में रोकेला काहे खातिर रोकेला प्यार करे खातिर ए सुननु नती के बेटा ई देखा त चमट मारन के फेंक दे नाक में नेटा ये हो करे जा गोरो मत कर हमर भेजा तू ही हमर लुगाई हो तू ही हमर ठंडा के रजाई हो हम तहर दिया हो तू हमर सलाई हो ई नती एक चोदल बड़ी फास्ट देता कहां से एकरा के बोला के हमरा के फंसा देलो तू मेरे को 5 मिनट टाइम दो मेरे को समझा देता नहीं बोल सुन ना तोरा एकरा से बतियाई किन बा हो पतियाई के बा हमरा के 5 मिनट समय दे यूं गइनी आ यूं ओकरा के समझा के हम आइनी समझा देबी ओ सारवा गांव कोई को सब कोनो विश्वास नहीं के एगो तोरे पर हम विश्वास खाली करनी सर भाई नु माने नहीं तोरे करे हो जो भाई जल्दी लेके जो जल्दी समझा के लेके आओ ए खाली देखबे करबा कि कुछ बोलबो करबा 3 दिन से फोन करता नहीं मैसेज करता नहीं कुछ रिप्लाई नहीं दे तू आखिर में काहे करता रू ए काम के बात बतिया हमरा के रिप्लाई देवे के टाइम नहीं छे ये सर भाई इतना देर लगा देलस का करे लागो गोइल हमरा के सेट कराए खातिर कहीं अपने नाम सेट करे लागो अच्छा सर बचपन के नु यार हो गद्दारी तो ना करी हमरा संगे मगर रोको चेक कर लिया का करो तरस करे जा खिसियत काहे बाड़ू हजन तार रोड लागेला एकदम गुलाब जामुन खाने लागेला आई जन गाल लागेला तार एकदम हेमा मालिनी खाने लागेला ए हम सब जानत तू काहे खातिर इतना तारीफ करत रह तो जानते बाड़ू तो हेने आवो बाग मारो तरू हम ना बोलेम लागत खिसिया गइल जोन मांगत तन दे देता नहीं रुक ए तारा चुमन लेबे के बाव ले ला हां होके चुमा चुमी ई तो बहन चोदो इंस्टाग्राम पे बवाल को दी वीडियो अब चलो सब वायरल करम तनी के दोनों गोला के हां वीडियो हो गई अरे बाप रे बाप ई तो नते चोदल वीडियो बनाले सब गांव में इज्जत ना रही हमर रुको 5 मिनट में समझाओ ता रे भाई वीडियो डिलीट कर देना वीडियो डिलीट कर दे मगर हम जोन कहम तो करबो सन दुनु
तेरा चुमे नहीं चाहिए वीडियो डिलीट कर देना तो मोबाइल दो कर दो ए बड़का भारी बात कौन बात बा मोबाइल में तो वीडियो भी डिलीट कर दे रुको ना अरे मार लेते तुम अरे बाप रे बाप अरे माई रे भाई अरे मारो बाप रे बाप मार सर अरे भाई ठीक बाबा कहता अरे बाप रे बाप अरे भाई चलो